एगो लड़की से बेनतहा मोहब्बत करत रहे भैया, ठीक बा ना। आज के डेट में अधिकतर यही हो रहा है, प्यारे मोहब्बत में लोग जा रहे हैं। लेकिन लड़का हमरे नियन सीधा साधा रहे। मान ली हमरा के देखो तो नहीं ना, एगो राहुल भैया के देखो एकदम जीन्स और शर्ट चढ़ा के आयल बड़े, एगो हमरा के देखो हम अभी कलयुग में भी धोती और कुर्ता पहन के घूमत हनी। हमरा जैसा सीधा लोग कहाँ मिली भैया, एकदम सीधा साधा है। देखी धोती पहने वाला लोग आज के डेट में ना मिली है, सब जीन्स वाला मिली है। वो भी कैसन जीन्स है ना। हाँ, जेकरा में कम से कम 2-4 जगह फाटल रहे। इस जमाने ऐसा बा निमन का बढ़िया जींस पहनबो तो एक आदमी ना देखिए, फटलका पहनबो तो कम के सब निहार के बाप रे बाप कितना फैशन वाला पहनले बड़े। देखिए लड़का लड़की से बेइंतहा मोहब्बत करत रहे। एक दिन वो लड़किया अपना प्रेमी के मोबाइल के फोन के आम के बगानी में बोलौले बड़ी। मान ली कि प्रीति जी बोलौले बड़ी, फोन करके आम के बगानी में बोलौले बड़ी। और जब आम के बगानी में हम आईली तो हमरा से कह तरी कि देखो आज से हमार तहार मुलाकात ना होई, आज से हमार तहार मिलन ना होई। हम करी काहे रे, काहे ना होई? घर में सब जान गए, घर में सब जान गइल बा, एकरा से डरत तारू। जब डरे के रहे तो हमरा से प्यार काहे कइलू? जब इतना डरे के रहे जमाना से तो हमरा से प्यार काहे कैलू? अरे जब साथ निभावे के ना रहे तब प्यार काहे कैलू? जब साथ निभावे के ना रहे तब प्यार काहे कैलू? हमरा दिल के संगे खिलवाड़ काहे कैलू? यदि हमरा के छोड़ के जाए के रहे रे पगली तब बोला बालक बेदर्दी के संगे प्यार के इजहार काहे कैलू? हम तहरा से प्यार कैनी है, हम तरह से कोनो खेलवाड़ ना कहनी है। और हम तहार नाम हम कोनो अखबार में ना और कोनो दीवार पर ना, अरे अपना करेज पर लिख ले बाले, अपना करेज पर लिख ले बाले। तो हमरा के कातरो के हमरा के भुला जा, हमार तहार मुलाकात ना हुई। अरे ना रे पगली ना ना, ई कबो ना होई। यदि हमरा के छोड़ के जाइबू तो हम जी ना पाई, हम जी ना पाई रे पगली। ए हमर करेज, अरे तू कैसे सोच लो कि तू कैसे कहा करूं कि हमरा के भूला जा? कि कहा तारी कि हमार शादी कहूं और सेट हो गई, हमार माई हमार भाई हमार बाबूजी हमार शादी अब कहीं और लगा दिले बा, तू हमरा के भूला जा, अपना मोबाइल से हमार नंबर डिलीट कर दो। लेकिन लड़का कहा कि ना रे पगली ना, कि ना हो सके, ना हो सके। काहे? और तोरे नामा लिखा हलियो काट के, अरे हमर करी। और तोरे नामा लिखा हलियो काट के, और तब बोले डावा से करे जरा में गे जा। ए हमर करे जा कि हम तहार नाम कोनो अखबार पे ना कोनो दीवार पर ना है, करेज पर लिखले बानी। यदि तारा के विश्वास ना तो, अगर विश्वास ना हो तो अगर कहबू तो हम करेज फाड़ के दिखा दे। ए अरे तोरे नामा लिखा हलियो काट के, अरे बले डावा से करे जवा में गे जा। ए यदि तू हमार भलाई चाहता, यदि तू हमार भलाई चाहता तो तेको काम कर दा। अरे हमारो के ने चल ससुररिया, अरे हमारो के ने चल ससुररिया, और बंद कई के गोदर जवा में गे जा। हमारो के ने चल ससुररिया, बंद कई के गोदर जवा में गे जा। तोरे नामा लिखा हलियो काट के, पलटा से करे जवा में गे जा। तोरे नामा लिखा हलियो काट के, पलटा से करे जा।
भूला जा। अरे ना रे पगली ना, अरे ये प्रेम आज के ना हो, ये हमार तोहार बस के बात ना हो। अरे जोड़ी तो विधाता बनौले बाड़े, आज की अपनी मुलाकात नहीं।